एक तारा किस्मत दा डुबया किनारे ते एक तारा किस्मत दा डुबया किनारे ते खाम खाही जिंदे रहे उस दे सहारे ते सजाए ना रब्बा जिंदगी च कदे कोई आए ना रब्बा आए जे कदे ता फिर जाए ना रब्बा देने सी जे मैनू बाद हंजू চোখে ঘুম নিয়ে কখনো গাড়ি চালাবেন না, একটা দুর্ঘটনা সারা জীবনের কান্না। ড্রাইভারের মুখে শুধু একটা কথাই ছিল, আল্লাহ তুমি এটা কি করলা।